मर्दवा कहीं का रोज रोज एकदम जातिया असल ओकरा के हमार छुए के बाकी एकदम इतना स्मार्ट लागेली हैंडसम न एकदम देख के हमार जियरा छछन के रह जाला कि ओकरा के एको हाली छू लेती का उपाय लगाई कौन दिमाग लगाई न कि ओकर सुंदर सुंदर कलाई बा कोमल कोमल है आँख बा एकदम नरम नरम लिपस्टिक बा ओकरा के अपन हाथ से ओके छू लेही ये गई उपाय बाटे कौन उपाय हाँ दिमाग में वो भी आइल बा एक आन्हर की सलाह हमार आन्हर बन जाई न तो यही रास्ता से जाई हम जाए कि कहीं और तो चल जाम कहीं और तो इहे उपाय लगाए के पड़ी ठीक बा इहे उपाय जाते यहाँ जजमाए अब टाइम हो गई बा यही रास्ता से जाए कि ओकर ई मदे तो नहीं एकदम देखले बानी तबे से एकदम साला हमार मनवा कंट्रोल नहीं के भाई काश एको हाली ओकर बदनिया के हाथवा से टच कर लेती अब आई न और टाइम तो भइए गइल बाटे आवे के आवतिया जना तरी मरते तो नहीं पूरी साला पोज में हो जाई न तो अगर ओकर पता चल जी न तो बहुत बवाल हो जी हां अब जरी आवतिया अरे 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 ओने कहाँ हो आई हो दादा अरे त आन्हर न बड़ा भर सक अगर हम ना आइल रहती तो पानिए में चल गई रहतन कहाँ के हवा हो अरे ये बगलिया में हमार जाए का बाटे जी एक दिन लिया कह रहे हो ना के दिन के हर चल बिना छोड़ के अरे बाप रे एक कौन आदमी बाटे के बताओ बेचारा आन्हर के होइसे छोके चल गए भगवान एक के एकदम अरे चलो चलो तार घर केने बाटे हम पहुंचा देते तारा के अरे होनिया से एगो निया पेड़वा है ना ओइ जे आदमी होइहन तो ओइ जे पहुंचा दे ना हम चल जाई ओइ जे लिया अच्छा के चलो चल चलो हम ना आइल रहती तो बेचारा लड़का पानिए में हेल गई रहित बताओ आन्हर के होइसे अकेले छोड़ल जाला चलो चलो हमर गौवा के आदमी रहे ना ओइ जे हमरा के लिया के चल ना लौकत नहीं खे ना चलो चलो हम जैसे जैसे लिया के चलती नू ओसा ही चलो यार बहुते मेहरबानी रही हमरा कोई पहुंचा देतनी अरे हम तो जात रहनी होने सब्जी ले आवे आउ तले तू लग गइल हवा अरे अरे हाई से हाथवा पकड़ ला हाथवा अरे तो हमरा के का लौकत है कि हम हाथ पकड़तनी कि का हम चलो, लौकी चलो। तो तहरा के कहतिन कि ना ना पहुंचा होई दो। त बात होइए बाटे कि अब का भगवान अब आन्हर बनाइए देलन तक अरे चलो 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 लिया के चलो हमरा के आई हो बताओ होइसे आन्हर के छोड़े के चाहिए अरे मर दे तो नहीं ससुरा तो नहीं आज कितना मजा आगुल बताबो अरे का करता हो चलो आराम से चलो अच्छा चलबू तबे ना चलो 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 ई मर्दवा बतावा नहीं कि होइसे होइसे आन्हर के छोड़ जाला बेचारा कहाँ के ना कहाँ के हमू तो नहीं की जानत कैसे हम पहुंचाएं ई शौक चलो। तो ना न कले ही मर तो नहीं तनकी हाथवा फेरनी ही तो मुड़ गइल हिया अरे साला शौक कली तो पता चली चलो लेकिन अबे तो छुअनी ही ना बढ़िया सब छुली का बुदबुदात रहो ना तोहर बारे में सोचत रही न कि तहार कितना मेहरबान बा भगवान तहारा के लंबी उम्र दस की एगो आन्हर के तू कहाँ छोड़े जातलू हे भगवान तहार धन दौलत बढ़ जाओ तहार घर में बहुत रुपया पैसा आ जाओ हम भगवान से ये विनती करत रहनी तू तार आँख अपन आँखवा काहे नहीं खब बनवा लेते अरे गरीब आदमी पैसा बा कि हम आँख बनवा ली केहू तरह जिए खाए अच्छा ये बतावा तार शादी हो गइल बा आन्हर से कोई शादियों कली ऐसा थोड़े बाटे भगवान भेजेला ना तो जोड़ी बना के भेजेला ना कि ऐसा ही भेजेला समझ गेला तोहरा नजर में कोई बात है तनी शादी करा देना हमहू तो बड़ी तरसत तनी के कोई हमरो से शादी कर ले अरे अच्छा से हाथवा रखा ई हमर हाथ हटे है जा है जा है जा है अच्छा जा हाथ पकड़ा दे ही ना हमके का लौकता कि हम हाथ पकड़तनी कि का पकड़तनी हम तो आन्हर के हरो सारा छू लेम हमके लौकते नहीं खे ना ना सही बात बा लेकिन ना अब आज के बाद ना अपने साथे के हुले के चली है ऐसे मत चली है अब हमारा के पता चली कि हैजी ऊंच बा हैजी खाल बा तो हम तो लतवा अंदाजी लगा के न चलतनी हाँ तो केहू के लेके चलिए तार घर में के बाटे अरे साला दूगो लइका आई रोसन निये घुमावे छोड़ के कहत में सन जातनी जा मैदान करे अभी ले अइबे ना कोई ना साला के छोड़ के बता बता ऐसे करे के चाहिए चलो चलो अरे हम कपार होई हेद बा हाथ हेद बा हे के हाथ अच्छा, धला ई हाथ ह हाँ न तो हमर कपारवा धो के का चलबा ना, चलो ना, चलो ठीक चलो बा। बतावा नहीं होइसे आन्हर के साथ नहीं करे के चाहिए बेचारा के लइकनो आजकल के लफुआ ना हो गइल बा सन चलो चलो आब चलो जाए तारा के पहुंचा दे तनी टेंशन मत ल हैं मदद करे के चाहिए आन्हर बिलार के ये कौन हरे बड़ा तू आन्हर के रोल कर अरे हाइसे चला ई क्या कहता ये बाबा तेरा लौकत नहीं थे
अरे बाप वही माई हई तो बाबा आके देखल हन कारी जाला अरे दादा हमारी इज्जत जाई रे माई हम तो मराई हम का हो गइल हो इतना दिन सोच रहले अरे आज आज हानर भइल बाले रे बुआवा हम हंसते तो ए हो तू अपने से चले लगला हो ए अनहर हमर जना तो पोल कोल कोल दे मर गयो बड़ा मजा आवत रहला का रे ए अभी अनहर हो चला तेरा घर पहुंचा दी चला चला आ बबुआ आ नी चला तेरा घर पहुंचा दी अब ओइ दिन हमरा कहले रहला हम लइकिया से बतियाते आज हमको चला चला ई का कहतनी है बाबा हंसतनी रहुआ एगो अनहर के बेचारे के पहुंचावा तनी घर त तोहरा मजा आवत है अनहरा संगे ना ई का बखतनी हम बकत नी ई कहिया ले अनहर हो गइल हो अब हमके का पता बेटे बेचारा अनहर हो जात रहन पानिया में हेलत रहन त हम कहनी ए साला ई बुढ़वा मर अरे रे ओने पत्थर दवाने मत जा हो अरे ओ दिन त हमरा को लइकिया ले पकड़ले रहले ई ततिया मर ले पे वाला का देखो लड़की के सामने बनी हवा के मार दी बड़ी मार चौपल से अब हमारी इज्जत बचा ला तो हरी हाथ में बाटी आ तू ही हमरा के पिटवा देल तो न लइकिया ले तारा आगे हाथ गोड़ जोड़ो तो नहीं हमरा के छोड़ दो ना हमार बहुत इज्जत चल जाई खराब हो जाई आज हमहू पिटवाई बेटा छोड़ब ना मते बड़ी मजा मिलल हो के छुए में अब हमार मल एकदम पानी फिर जई सपना पे अरे हमरा को इतना मजे मिलत रहे उतना सुगर लइके हम कहियो मिली हमरा बूढ़ के आदमी के ना मन आ तू लाते लाते पिटवा दे ना मन माने नहीं ततिया नहीं पे लागल वाला हमार ना और तोर कौन इज्जत बा रोज पिटा ले तू रे आ तोर इज्जत कौन बा और यही बहाना के छुए के मिल गेल हम तू त हमर सपना पे पानी फेर रहला सपना पर हम पारी ई का का बतियावत रहो ई एकदम आढ़र ना हो हई सोच हई हो। बतावा नहीं हई कहत कि हई नतिया कहत कि आना हनी हई हम बतावा होने से लिया के आई भर से हमरा के एने ओने छुअत रहे अरे हम कही चप्पल ले मार हम चप्पल कही ले कि हई आनहर बैठे तो छुअत टे हे गुटे पाला वाले हो मार अरे करे रे बजावत ये तो बड़ा तेज भइल रहल मार चप्पल चप्पल पिटवा तरी मजा आवत है उनकरा आव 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 मजा आ गइल आई हो दादा ई तो हमरा के पागल बना दे से बाबा रो नहीं रहती तो हमरा हइसे से करत रहे तो हम कहीं के आनहर बा तो ओकर लौकत नहीं के त काजन छू छा देता टे हई बता तो कूले में है आनहर बा झूठो के नटंकी करके नहीं मजा मारत टे आए खूब छुअल सनो अरे मतलब हइसे से करत रहे तो हम कहीं के आनहर बा तो ओकर लौकत आ हई बता तो कितना औरत के साथ ऐसे करत हो कि कौना घर का बाबा अपना घर के हो रोजान तो निका वो अपने घर के है हम जानते नहीं के वो अपना घर के हो रुकिए जकरा घर जाके खबर करतनी कि एकाई कैसे माई बाप के जन्मल हटे के आनहर बन के ढेर कर छुए छुआवे के मन करता त बियाह कर लेला बड़ा टोवेला उ छुएला टोवेला अनत ये हरामी बटे एकदम मौगा बा। छिनार हटे हैं हम ओइनी छिनार हम हो। जात रही कौना काम खाती छिनार हो ना त कौची ह आए आनहर के एक्टिंग करता टे आ छुआ तैनो ना त मौग छिनार ना हता का ह एकर घर में खानदान में कुल मौगा छिनारा होयस बुझात इनकरा के खूब ए बेरा छुअले बा खूब खूब चुटो वाले बा तब इतना गरम वाली तब तो गरम इतना ना रहती अब बड़ा लिया के जात रही हो कि यहाँ न रहो आ टोवत रहल तो इनकरा के मजा नहीं होता लगा खावते रहल कैसन गरम वाली अभी कुल ठीक भइल जात नहीं हम अब